जहाँ दियो नाम ततसार। दुर ते बंधन राम जी, जहाँ मेट्या भरम विकार। तिर ते बंधन सब संत जन, अनंत कोट जन सार। जिनकी पदरज परसतां रे, हंस उतर जावे पार। ऐसा भेद बतावजो सिमरथ गुरु मेरा, राम मिले इण देह में काटूं विष जेरा। कुदरत तेरी साइयां मुझ लखी न जावे, मो मन ऐसी उपजे कैसे हर पावे। देह अस्थूल अनरूप के घर गाँव न काया, किस विध मेला कीजिए त्रिभुवन पति राया। पूरब प्रीत पिछाण के मेरे घर आवो, मैं दुखिया तुम बायरा मुझे दरस दिखावो। मैं निर्बल बलहीन हूँ मुझ सझे न काहीं, शरणागत सुख राम के हर मिलियो मुझ माही। सबां ने राम राम सा। सुखशान जी महाराज तालनपुर वाला जो सुखराम जी महाराज रा शिष्य हा, वे आ बात कह रिया है, नाम री महिमा बता रिया है, नाम रो पराक्रम बता रिया है कि नाम की प्रतीत निज नाम को भरोसो मोने। जिने नाम माथे विश्वास है, राम जी रा नाम माथे जिने भी विश्वास है, जो प्रतीत कर ली, उणों प्रेम कर लियो, और जिने निज नाम जागृत रह गयो, तो कई समझावे महाराज के नाम की प्रतीत निज नाम को भरोसो मोने, नाम लेता नहीं तिरो जारो हूँ जामन रे। नाम लेता ही थारो उद्धार नी रही तो मारी जाम नी रही। मारी गारंटी है कि थारो उद्धार रही अवश्य ही। 84 रा बंधन हूँ थां निर्बंधन रह जाओ, यानी थारो छुटकारो रह जाई। तो एक राम जी री भक्ति रा अलावा जितनी भी अन्य भक्तियां है, वे अन्य भक्तियां फलां री प्राप्ति जरूर रह सके है, पण कई जन्म मरण कोनी मिटे। कई फरमावे कि भाई जन्म मरण नी मिटे, तो ई वास्ते भेद सहित ज्ञान घटे आवे। अरे भेद रे सहित वो ज्ञान, किसो ज्ञान? के पांचवो ज्ञान जो केवलीय ज्ञान है, पांचवो ज्ञान प्रगट रेवे, तो भेद सहित ज्ञान घटे आवे, प्रेम भाव नेछो मन पावे। जणे प्रेम बणे, भावना उत्पन्न रेवे, भाव नेछो, मन भी नेछो आवे, तो महाराज के जणे अपणो कारज सरे। मन प्रतीत साच बिना आया कारज सरे न कोई। जब तक इन मन ने विश्वास नहीं आवे, इने प्रेम नहीं बणे मन ने, मन प्रतीत साच बिना आया कारज सरे न कोई, लाख उपाय अनेक मनोरथ कर देखो नर लोई। तो आपां ने सबां ने समझावे है कि अनेक तरह रा थे मनोरथ करने देख लो, अनेक तरह री साधना करने देख लो, जब तक मन में विश्वास नी रेवे, जब तक वो सच्चो शब्द थारा मायने नी प्रगट रेवे, जब तक जन्म मरण कोनी मिटे। तो ई वास्ते कई समझावे महाराज, साधु भाई समझ सोच रेवो गाढ़ा। साधु किने केवे है? जो साधना करे, परमात्मा री भक्ति री साधना करे, वे ने केवे, हे साधना करने वाला भाइयों, साधु भाई समझो, समझो पहले तो, समझ सोच रेवो गाढ़ा, समझ सोच रेवो गाढ़ा, भेदी बिना बात मत मानो, सभी फिरते हैं आडा। बिना भक्ति रा भेद वाला, बिना थाने कई मिलेला, वेणी बात ने थे स्वीकार मत करो, तो वे तो आडा फिरण वाला है। ई वास्ते थाने करणो कई है कि जिना कने भक्ति रो भेद है, साधु भाई कई समझावे महाराज, साधु भाई भेद बिना जग डोले। अरे भेद नी रेणा सूं पूरो रो पूरो संसार ओ डोल रियो है। डोल रो मतलब है भटक रियो है, भटका खा रियो, अठे भी भटका खावे और शरीर छूटणा रा बाद रे मायने 84 रे मायने और भटका खाणा पड़ी। तो ई वास्ते महापुरुष फरमावे, साधु भाई भेद बिना जग डोले, भेद बिना जग डोले, सतगुरु बिना भेद नहीं सूझे, ताते ही मिथ्या बोले। बिना सतगुरु बिना वो भेद मालूम पड़े कोनी, भेद री जानकारी रेवे कोनी। तो ई वास्ते महाराज फरमावे है कि तीर्थ जाय समझो लावो, सो घर में नर धारो। रमता राम जहां तां पूर्ण समझ्या जां हर तारे। अरे महाराज फरमावे है कि तीर्थां रे मायने जाय और थाने समझ आ जाती रेवे, तीर्थां में जाणा हूँ समझ आ जाती रेवे, तो महाराज के उणने तो घर में धारण कर लो। तो ई वास्ते भगत हीण नित गंगा जावे। कांई समझावे महाराज, गंगा जी रे मायने कुण जावे? जिणरे कने भक्ति रो भेद कोनी जावे। थे भी जा रिया हो, मैं भी जा रियो हूँ, जा रिया हां। तो ई वास्ते महाराज कांई समझावे सुखशान जी महाराज कि तप तीरथ केता करो, व्रत नेम पुन दान, सुख सारण संसार में तुले न नाम समान। भले ही कितनी तपस्या कर लो, कितो ही तपस्या कर लो, कितना ही तीर्थां माथे चलिया जाओ, तप तीरथ केता करो, व्रत नेम पुन दान, कितना ही व्रत कर लो, कितो ही नेम पणो धारण कर लो, व्रत नेम पुन दान, सुख सारण संसार में तुले न नाम समान। इण नाम रे बराबर कोई भी दूसरो साधन नहीं कर सके। दूसरा रो मतलब अन्य, अन्य रो मतलब है आन। आन रो मतलब कांई है? अन्य राम जी महाराज री भक्ति हूँ अलावा जितने भी अन्य भक्तियां है, वे सब आन री भक्ति है। देखो, कबीर पंथियां कने ज्ञान रो चाहे मत ज्ञान रो, है वेणे कने ज्ञान, क्यों नहीं ज्ञान? ज्ञान है, पण वे कितना कठोर है। वे कदे माता जी ने माने कांई, धोक देवे कांई देवी देवता रे? अर आपां किता नकटा हां, राम सनोई रे नहीं, बाजां कांई आपां राम सनोई, और जावां कठे हैं? तो ई वास्ते महाराज फरमावे है, भगत हीण नित गंगा जावे। अरे जिणां कने भक्ति कोनी, वे गंगा जी में जावे। भगत हीण नित गंगा जावे और गया में पिंड सरावे, और गया जी में जाय ने पिंड ने सरावे उठे। गया में पिंड सरावे, अगत्यां की गत कबहूँ न होई। अरे जो अगति है, वेणी गति कदे रेवे ही नहीं। चाहे किते किसी भी तीर्थ में चलिया जाओ, अगत्यां की गत कबहूँ न होई। पद्म पुराण सुणो सब कोई। महापुरुष फरमावे, मैं नहीं कह रियो हूँ, आ बात किणा मायने आयोड़ी है? पद्म पुराण रे मायने आयोड़ी है। भगत हीण नित गंगा जावे और गया में पिंड सरावे, अगत्यां की गत कबहूँ न होई, पद्म पुराण सुणो सब कोई। अरे भगतवान जो अंजलि देही, अगर कोई भक्ति करण आलो है, वो अंजलि दे देही, संकल्प कर देही, तो सपत गोत सुफल कर लेही। सात गोत आगली और लारली पीढ़ियां ने वो तार लेही, जिणां कने नाम और निजनाम री भक्ति है। अगर नाम और निजनाम री भक्ति है, तो हात कुल ने तारण री क्षमता राखे। तो ई वास्ते सपत कुल सुफल कर लेही, और तीरथ कूं करे सुनाता। अरे वो तीरथ भी शुद्ध रह जाही, शुद्ध रह जाही वो भी दर्शन चावे। अगर दर्शन नहीं चावे तो देखो एक टीका रा मायने बता रिया है। एक राजा कुरगट हो, राजा कुरगट राम जी री भक्ति करण आलो। एक पुंडलिक नांव रो ऋषि हो, वो जिता भी तीर्थ है सब तीर्थ कर और काशी गंगा रे वास्ते निकलियो। रस्ता रा मायने कुरगट राजा री नगरी आवे। उणे नेम कांई हो, जो भी तीर्थ माथे गियोड़ो है, तीर्थ रो फल लियोड़ो है, उणे अठे भोजन लेणो, दूजो भोजन नहीं करतो वो। अबे नजदीक में काशी गंगा ही, वो कुरगट रे राजा रे अठे जाय ने ऋषि है, बूझ्यो कोनी और जाय ने वठे रेगा के भाई अठूं 5 कोस गंगा दूर है, ए राजा तो जरूर है जको काशी गंगा रे मायने गियोड़ा रे। अब भोजन ले लियो। अब भोजन लियो और उण राजा ने पूछे कि हे राजा, अठूं काशी गंगा कितनी दूर है? तो देखो कांई कह रिया महाराज के राम भगत एक कुरगट राया, ऋषि पुंडलिक जां चल आया। 68 तीरथ सब ही कीना, कुरगट के घर वासा लीना। जब बूझे तीरथ को वासी, यां से कोस किता गंग कासी। अबे वेने राजा ने पूछ रिया है कि हे राजा साहब, अठूं काशी गंगा कितनी दूर है? तो वे कांई कह रिया राजा? राजा कह रिया है कि कोस 5 पर निकट बताही, देखी नहीं सुनी ऋषिराही। हे ऋषिराय, 5 कोस माथे गंगा है, पण मैं देखी कोनी हूँ, सुनी जरूर हूँ कि 5 कोस माथे है। इत्ते उणे मायने आ बात कहता ही उणे ऋषि रे गलानी आयगी। अरे म्हारो पण हो कि भाई जो तीर्थ माथे गियोड़ा है, वेने अठे भोजन लेणो, तो म्हारो तो है पण खंडित रह गयो। मन रे मायने गिलानी आई, गिलानी आवता ही देखो राम जी महाराज री कृपा रीवी। देखो निज नाम ने जो सतनाम लेवे है, उणी कदे हार नी रिया करे। उणी देवता भी उणी रक्षा करे, बड़ा बड़ा देवता भी रक्षा करे। जिण टेम रा उणे गिलानी आई, गिलानी आवता ही उण राजा रे नगरी रे मायने जो महल हो, उण महल रे मायने है देव कन्या आई। कांई आई? देव कन्या आई। के उपजी गिलान गवा चल आही। और वेणो रूप केणो बणायोड़ो? गायां रो रूप बणायोड़ो। और गायां केड़ी के काली काली गायां। और राजा रे महल रे मायने प्रवेश रेता ही वे देव कन्या रेगी। अबे वो गिलानी ने तो भूल गयो वो ऋषि। अबे उणे राजा ने पूछे के राजा, ओ कांई अचंभो है? के उपजी गिलान गवा चल आही, देखत देव कन्या हो आई। रंभा एक स्नान करावे, कलश भरे एक भवन बुहारे। तो ये तीन कन्या आई, गायां रेगी, गायां री तीन कन्या बण गई। एक रंभा नांव री जो अप्सरा ही, वो तो राजा ने हिनान करा री है। एक भवन रे मायने कलश भर ने ला री है, एक भवन रो बुहारो काढ़ री है। तो बे उणे अचंभो रियो और वो ऋषि पूछे महाराज ने, राजा ने, हे राजा ये कहाँ रे अचंभा, पसवा जूण भई कुण रंभा। हे राजा, ओ कांई अचंभो है, ए पसवा जूण में ही और ए देव कन्या कीकर रेगी, ई वास्ते मने बड़ो भारी अचंभो है। जणे कुरगट राजा देखियो रे, मैं कह देऊं तो ऋषि माने कोनी। जणे कियो रे भाई ऋषि महाराज, आप ही पूछ लो इने, ए देव कन्या है, वेने आप ही पूछ लो कि थे कुण हो। कुरगट कहे इसी कोई पूजो, तुम हम और नहीं कोई दूजो। थारा अलावा और म्हारा अलावा कोई दूजो कोनी, ई वास्ते इने देव कन्या ने थे ही पूछ लो। जणे ऋषि पुंडलिक नांव रो ऋषि हो, वेण देव कन्या ने बतलाई के जब ही ऋषि बूझे परसंगा, के बायां थे कुण हो? जणे वे कांई कह री है कि मैं काशी गोदावरी गंगा। एक तो कह री है मैं काशी हूँ, एक कह री है मैं गोदावरी हूँ, और एक कह री है मैं गंगा हूँ। जणे के अठे क्यों आवो, कांई कारण है अठे होनो? के ए हरिजन परमेश्वर पूरा, ए राम जी महाराज रा जन है, भक्ति करण आला, ई वास्ते म्हे आवां अठे। के अठे आवणा हूँ कांई रेई? के दुनिया पाप करे मोई राले। अरे दुनिया पूरी पाप कर और म्हाणा मायने आईने धोवे, म्हाणा मायने आईने धोवे। ई वास्ते म्हाने पशु री जूण मिली और वो पाप है जको जिणूं म्हां काली बण गई हां, म्हां काली हां। के दुनिया पाप करे मोई राले, पसवा जूण भरण भई काले। ए हरिजन परमेश्वर पूरा, ए राम जी महाराज रा जन है, परमेश्वर रा जन है। ए हरिजन परमेश्वर पूरा, दर्शन किया पाप हुए दूरा। म्हे एना दर्शन करां ई वास्ते म्हाणा पाप दूर रे जावे। कांई रे जावे? आपां धोवां पाप कठे जाय ने, गंगा में जाय ने, जमुना जी में जाय ने, गोदावरी में जाय ने पाप धोवां। और वो पाप किने आवे पाछो, वो आवे अठे ही जे अपने। तो ई वास्ते वे कह री है कि म्हां इण संतां रे दर्शन जावां और म्हाणो पाप अठे खत्म रेवे। के क्यों रेवे? के इणां कने निज नाम री भक्ति है, इणां कने सतनाम री भक्ति है। ई वास्ते ए हरिजन परमेश्वर पूरा, दर्शन किया पाप हुए दूरा। यूं सुन ऋषि आश्रम चले आया। अब वो 5 कोस ने तो भूल गयो, गंगा जी में नहीं गयो काशी में, और वापिस आश्रम में आय और वे संतां कनूं, राजा कनूं उपदेश ले, भक्ति रो भेद ले और घर में आई ने भक्ति करी। तो ई वास्ते नाम बतो के तीर्थ बता? देखो नाम बतो है नी, पराक्रम देखो बता रिया नाम रो। तो ई वास्ते ई वास्ते महापुरुष फरमावे है कि तप तीरथ केता करोर, व्रत नेम पुण्य दान, सुख सारण संसार में तुले न नाम समान। ई वास्ते नाम री बराबरी कोई भी नहीं कर सके। रैदास जी महाराज रो नाम सुणियोड़ो है? रैदास जी महाराज राम जी रा नाम रा भक्ता हवे, राम जी री भक्ति करण आळा। तो राम जी री भक्ति करण आळा है। एक सुणो अब हरि को दासा, बनारसी बसे रविदासा। बनारस में रेवण आळा हा। तो पुत्री परणी निवत बुलाई। पुत्री ने जिण टेम रा पनाई ही, गंगा जी ने निवत परा ने घरे बुलाया वे के म्हारे घरे पधारजो गंगा माई। के पुत्री परणी निवत बुलाई, देह धार गंगा चल आई। देह धार और गंगा जी ने वठे आणो पड़ियो। के सांची भगत सदा हरि संगा। अरे वणे सच्ची भक्ति ही वणे। राम जी महाराज सदैव साथे हा। कठौती माय प्रगटी गंगा। कठे प्रगट रेगी? कठौती रे मायने प्रगट रेगी। तो ई वास्ते विपर एक गंगा को चाल्यो। अरे ब्राह्मण हा, गंगा जी रे मायने गया, जणे रैदास जी महाराज कने मिलता गया, संत आवे, जणे रैदास जी महाराज के, अरे गंगा जी जाओ? के हाँ गंगा जी जावां। के मैं एक टको देऊं थाने, टको, जो वो म्हारी बहन गंगा माई हाथ काढ़ ने मांगे तो थे दे दीजो। जण गया परा, गया ने हिनान हिनान करिया, वापिस बेहू रेवणी टेम रेवी और ब्राह्मणां ने याद आई के अरे रैदास जी महाराज हा, एक टको है जको गंगा जी ने देवणो कियो हो जको आपां भूल गया। वे पाछा घिर और वेने गंगा माई ने याद करे के हे गंगा माई, रैदास जी महाराज वो टको भेजियो है, आप हाथ काढ़ ने लेवो तो मैं देवणे तैयार हां। तो उठे प्रगट रे और वो टको लियो है, दियो है। और वे वापिस कांई दियो? कंकण दियो, कंकण। के वो म्हारे भाभी जी रे वास्ते भेंट गंगा माई। ने वा लाया, ब्राह्मणां रो गरो शरीर हो, मन मीठो कर लियो, मन मीठो, मीठो कर लियो, लोभ आई गयो। वा लुगायां रे बात खटे कोनी घणा दिन। अब आ देखो, हंसे देखो, खटे कोनी थोड़ा दिन तो पेटी में धरियोड़ो राखियो, पछे उने बांध परो ने ले गया गांव रे मायने पिरघट माथे। उठे दावड़ियां आयोड़ी राजा री, जण कियो रे एड़ो कदी देख्यो ही कोनी आपां तो। जणे राजा ने जाय ने शिकायत करी के फलाणा फलाणा विपरां रे अठे, ब्राह्मणां रे अठे है, जको उने देवी रे एड़ो पेरियोड़ो है। जण कियो बुलाओ, बुलाए परो ने कियो लायो कठूं? के वो तो म्हारो ही है। चामड़ी उधेड़ी, थोड़ी मार पड़ी, जण कियो के म्हारे तो यूं रियो कि मैं गंगा जी गयो हो, जो रैदास जी महाराज मने टको दियो और उठूं मने गंगा माई है जको दियो, मैं जो म्हारो मन मीठो कर लियो। पहली तो उने मार पड़ी, मार पड़ी, जण कियो एड़ो एड़ो और ला। अब वो और कठूं लावे, एड़ो कोई मिले कांई? आखिर में मार पड़ी ने सच्ची बात प्रगट रिवी। तो यूं वास्ते रैदास जी महाराज कने नाम री भक्ति ही, निज नाम री भक्ति ही। तो गंगा जी बता के रैदास जी बता? अरे नाम रा लेवाळी बता के गंगा जी बता? नाम रा लेवाळी बता। तो ई वास्ते हाथ काढ कर लेवे तो दीजो, और नहीं तो पाछो तुम उर लीजो। प्रगटियो हाथ कांचली दीनी रे, कांकण भेंट संतां ने कीनी। जण कियो के ओ कंकण है, मारा संतां ने भेंट करीजो। तो ईं वास्ते राम जी रा नाम री भक्ति हमेशा ही बधती है। कांई बताए भाई, तप तीरथ केता करो, व्रत नेम पुण्य दान, सुख सारण संसार में तुले न नाम समान। नाम री बराबरी कोई नी कर सके। ईं वास्ते कांई करणो है आपां ने, राम राम कहणो है। बोलो राम। हैंग कोनी बोलिया। अबे इणो दोष कितो लागो है? हैं? हाथ कांई, हाथ गायां मारे जितो पाप लागो है। पाछो जवाब कोनी दियो नी। एक ऋषि हा, ऋषि हा जको वेदां री जाणकारी जबरदस्त, जित्ता भी पंडित हा, पंडितां ने हराई दिया शास्त्रां रे मांयने, शास्त्रां में हराई और घरे आया। घरे आई ने माँ ने कियो रे मने है जको बंधाई ने लेवो, मारा बंधावणा करो। जणी कियो के एड़ो कांई काम करियो जो मैं थने बंधाई लेवां भाई, के मैं सर्वजीत पंडित हूँ, मैं सबां ने जीत ने आयो हूँ। जण कियो यूं कर भाई, काशी रे मांयने कबीरो है, उने जीत ने आजा, थने बंधाई ने लेऊं, थारा भमेला करूं मैं। वा गया, कबीर साहब ने कियो, मैं थारा शास्त्रार्थ करनी चाहूँ, ज्ञान चर्चा करनी चाहूँ। जण कियो अच्छी बात है। के जण कियो महाराज, कबीर साहब कियो कि महाराज, पंडित जी महाराज, आप ही ज्ञान चर्चा करो पहली, मैं तो पछे कर लेऊँ, आप पहली कर लो। वा ज्ञान चर्चा रा मायने पोथी पहाड़ा रा मायने आयो कि भाई एक बड़ा राम राम करे रे पाछो उत्तर नी देवे, जिने हात गायां मारे जितो पाप लागे। ओ कुण कह रियो है? कुण कह रियो है? पंडित जी। वो पंडित जी हो, वो कह रियो है कि एक बड़ा राम राम करे और पाछो जवाब नी दे तो हात गायां मारे जितो पाप लागे। जणे कबीर साहब रे बात बैठ गई फिट। जणे कियो पंडित जी, आज कथा आपां इत्ती ज करां, दूजोड़ी कथा आपां काले करां। आज टेम भी रह गयो, ऊनी टेम रह गई, अबे आप भी आराम कर लो ने मैं भी आराम कर लूँ। वो आराम कर लियो। सुबह है जको पहली बारे निकलता, जंगल में कठे जाता, लोटो लेने कठे जाता, बारे जाता, जंगल में जाता। वा पंडित जी लारे बारे गया, नदी हूँ पहला पहाड़े काशी देखियोड़ी रही आपरे, आगे गया परा। अबे आगे गया परा लारे पंडित जी रे लारे लारे छाने छाने जो कबीर साहब निकलिया, निकलिया जाए ने आधा निपटिया पंडित जी, आधा निपटिया और जाए ने कियो पंडित जी राम राम। पंडित जी कियो रे केड़ो मूर्ख है, मैं तो निपटने बैठो हूँ और वो जको राम राम कर रियो है, हैं? नी बोलियो। इण तरह तीन बड़ा राम राम करियो है। कबीर साहब तीन बड़ा राम राम कियो, पंडित जी राम राम, पंडित जी राम राम, वो तो नी करिया। वा कबीर साहब तो पाछा आई गया। अबे उणां कने इतनी सिद्धां री प्राप्ति रियोड़ी ही, मंत्रां रो पराक्रम हो, जको जिण टेम रा मायने कपड़ा धोई परा ने ऊपरे हुकावतो, ऊपरे फेंकतो यूं, तो ऊपरे हुक परा ने नीचे आ जाता, उस्तरी ने पाछा नीचे आ जाता। अबे उण दिन वो जाप जपावे ने मंत्रां रो पाठ करे, पण वो तो ऊपरे ठेरे ही कोनी, वे तो कपड़ा नीचे आए ने पड़े। जण कियो रे मैं केड़ा रो मुंडो देख लियो आज, मारी क्रिया करतूत ही जो सब हर गई आज तो। वा वठूं हार पछ हार परो ने वापिस कबीर साहब रे घरे आयो। कबीर साहब मुंडो फेर लियो। जण कियो रे यूं कीकर कबीर साहब, के हत्यारों को मुख देखे होते हैं हत्यारे कौन? अरे तू तो हत्यारो है, थारो मुंडो देख ने मैं हत्यारो क्यों बनूं भाई? के मैं कीकर हत्यारो? के थारा पोथी पहाड़ा रे मायने राते आयो काले शाम रा, के एक बड़ा राम राम करे ने पाछो नी उत्तर देवे, राम राम नी झेले, राम राम नी केवे, उने हात गायां मारे जितो पाप लागे है। बोलो आयो के नी आयो? आयो। जणे मैं तीन बड़ा राम राम कियो ने थां पाछो राम राम करियो कांई, ई वास्ते 21 गायां रा हत्यारा होता। उण दिन पोथी पहाड़ा हैंग लुटाई परा ने कबीर साहब ने गुरु करन बैठ ने राम राम करियो है। बोलो राम। अमकले आवाज आई नी थोड़ी कानां में। तो ई वास्ते राम जी रो नाम बड़ो भारी है, जबरदस्त है। तो ई वास्ते तप तीरथ केता करो, व्रत नेम पुण्य दान, सुख सारण संसार में तुले न नाम समान। नाम री बराबरी कर ही नी सके। तो देखो कई बात फरमावे, इन नाम री महिमा बतावे। एक तरफ तीर्थ बताए और एक तरफ नाम री महिमा बतावे। आपां ने महिमा री मालूम कोनी है। नाम इतो जबरदस्त है, नाम रे बराबर कोई है ही नहीं। अरे इने छोत लागे ही नहीं। खंदा रा माथे मुर्दो है तो भी केवे राम राम सत है, सत बोलिया गत है, उठे भी राम राम केवे, जण उठे छोत लागे कई? एने राम राम दूजा मंत्र ने जपने देख लो थां, दूजा मंत्र ने रटने देख लो थां। तो ई वास्ते वो तो सदा ही उत्तम है राम जी रो नाम, भले कठे ही ले सको, शमशान भूमि में भी ले सको। अरे लेटरिन में बैठा हो, अठे इतनी बायां जी ने धुनी चल री है, अरे लेटरिन में बैठे तो भी वां धुनी चल री है, अखंड सता है वा, अखंड सता रो भान रे रियो, रेवे कि नी रेवे? रे रियो है। देख लो सरपंच साहब केवे रे रियो है, तो वो रेवे है, रेवे है वो अखंड सता वो तो। तो ई वास्ते राम जी रा नाम हूँ बत्तो कोई है ही कोनी। तप तीरथ केता करो, व्रत नेम पुण्य दान, सुख साधन संसार में तुले न नाम समान। पण अज्ञान अवस्था में आपां है, उणी जानकारी राखां कोनी। तो एक राजा हो राजा, टीका है, एक राजा हो, तीन राणियां ही उने। तीन राणियां ही जको दो राणियां तो उन राजा री चापलूसी करती, उने तो सुहाग दे दियो के दो ही सुहागणियां, और एक रामजी महाराज री भक्ति करती ही, उने कियो आ तो दुहागणी है, क्योंकि वा चापलूसी करती कोनी, वा तो रामजी रा नाम री भक्ति करती। तो ई वास्ते सुखसांग जी महाराज फरमावे, सुभग रे त्यों नार दोय जो सुहागणी, तीजी कूं दियो दुहाग कही मदभागणी। सुभग रे त्यों नार, तीन नारी, दोय जो सुहागणी, दो ने तो सुहाग दियोड़ो, तीजू कूं दियो दुहाग कही मदभागणी, कियो आ तो मदभागणी है। अबे राजा रे विचार कई बणियो, कियो रे अबे जिण तरे अपणे भी विचार बणे नी कि घणा दिन घर में बैठा बैठा अमूजगा, अब तीर्थ माथे हालो। आपां ही जावां, जावां कि नी जावां? जावां, कई बड़ा जावां यां। तीर्थाटन में जावां, जावां, हंसो कोई, मैं भी गयो हूँ, जा रियो हूँ। तो अबे वे राजा रे विचार बण्यो के तीर्था माथे चालां। तो तीर्था माथे चालणे बेऊ रियो, जणे दो राणियां जिने सुहाग दियोड़ो हो, वेने तो साथे ले ली। और उने कियो कि आ तो दुहागणी है, आ तो कर्महीनी है, इने पड़ी रेवण दो अठे। के राजा तीजी कूं दियो दुहाग कही मदभागणी। राजा तीरथा चल्यो सुहागणिया संग लीवी। दुहागण कूं नहीं कयो कर्महीनी कही। कियो आ तो कर्महीनी है, इने साथे नहीं लेवां। परस्या तीरथ धाम धोत एक नाविया। परस्या तीरथ जिता भी है नी, मैं भी एना हाथे गयो, जणे एक धोती हिनान करियो है, देखो है, बैठा है, देखो है, हंसे अबे। महाराज के रिया देखो, कई के रिया है। वे भी राजा रानी एक धोती हिनान करियो है। परस्या तीरथ धाम धोत एक नाविया। मान्यता है भाई कि भाई एक धोती हिनान करे स्त्री पुरुष, तो एक धोती हिनान करियो वे। के परस्या तीरथ धाम धोत एक नाविया, विध सूं पुन हरदान देर घर आविया। विधि हूँ पुनदान जितो भी देणो हो, वो सब विधि हूँ पुनदान दे और वापिस अपने नगरी री तरफ वे वापिस बढ़िया। के पहली बाग मुकाम पढ़िया पंडितां कयो। जणे राजा है नगरी में पहुंच परो और पंडितां ने बुलाई ने केवे के महाराज, मारे नगर में वापिस प्रवेश रेवणो मोरत कणे है? पंडितां ने पूछ्यो, कियो म्हां चोखो काम करने आया, तीर्था में जाई ने आया हां, ई वास्ते चोखो मोरत कणे है? विध सूं पहली बाग मुकाम पढ़िया पंडितां कयो। कियो महाराज, आज मोरत आछो कोनी, ई वास्ते आज बाग रे मायने है, आप विराजमान रह जाओ। पहली बाग मुकाम पढ़िया पंडितां कह्यो, आछो मोरत काल आज यांई रहो। कियो थारे वास्ते मोरत है जको काले अच्छो है, आज आप है जको बाग रे मायने बिराजो। वा बाग रे मायने ठहर गया। के दिन बीता भई रात सर्प एक घेरियो। अबे दिन अस्त रह गयो, रात्रि रीवी और एक बड़ो भारी सर्प आय परो ने राजा रे तरफ चारों तरफ लिपेट परो और पूंछ फंडे है जको खड़ो रह गयो वो। के दिन बीता भई रात सर्प एक घेरियो, चहुं दिस चुणियो कोट पूंछ फण फेरियो। राजा भयो रे उदास, अबे का कीजिए। बड़ी भारी उदासी रीवी कि ओ कांई विघ्न पड़ गयो मारे, उदासी रीवी। पढ़िया पिंडतां कह्यो धर्म पुन दीजिए। जण पंडितां ने बुलाया, पंडितां ने पूछ्यो कि महाराज, म्हां चोखो काम करने आया हां और म्हाने ओ कांई विघ्न पड़ गयो, ओ कांई विघ्न पड़ गयो आप? पढ़िया पंडितां कह्यो धर्म पुन कीजिए। जण कियो महाराज धर्म पुन करो, बामणां कने कांई है, वो ही तो है के धर्म पुन करो, कांई करो? गाय मर जा तो के होने री गाय बणाई ने म्हाने दे दो, पुन रे जाई। कांई केवे? चांदी री गाय बणाई ने म्हाने दे दो। और जो मरी ही गाय, वो तो पाप रेगो, और जो होना री या चांदी री गाय बणाई दी, वो पुन रेगो थारे। पुन ही भोगणो पड़ी और पाप ही वो भी भोगणो पड़ी। जण वो तो उल्टी दो तरे री फांसी गळा में पड़ गई नी, पुन ही भोगणो पड़ी ने पाप ही भोगणो पड़ी। ई वास्ते पाप पुन दोनां सूं न्यारा, जासूं रेवो लिव लाई। अरे पाप और पुन दोनों न्यारो है, सबद कुदरत कळा नैणचर, उन्हों लिव लगाए ने रेवो। तो ई वास्ते तो वे पंडित कह रिया है कि दान पुण्य करो। तो वे कांई करिया महाराज, राजा, अरप्या तीरथ व्रत धर्म पुन सब किया। जित्ता भी करियोड़ा हा, तीरथ करियोड़ा हा, व्रत करियोड़ो हो, धर्म पुण्य करियोड़ा हा, वे सबां ने अर्पण करिया, सबां ने अर्पण करिया। के अरप्या तीरथ व्रत धर्म सब किया, और धर्म विध नेम और विधि विधान सूं दान विप्रां दिया। विप्र केवे ब्राह्मणां ने, और ब्राह्मणां में भेरूं भी दान दियो। विधि विधान जिण तरह देणो चाहिए, उण विधि विधान सबां ने ब्राह्मणां ने बुलाए ने दान दियो है। एक दिवस दोई गया, संकट भारी पड़ियो। 2 दिन रह गया, बड़ो भारी संकट रह गयो। अबे राजा विचार करियो अंदरे मायने के सुख में उपजो दुख, पाप पूरो कियो। विचार करियो अंदरे मायने के मारूं बड़ी भारी कठे गलती रह गई है, मारूं बड़ो भारी कठे गलती रह गई है। सुख में उपजो दुख, पाप पूरो कियो, मारूं कोई पाप पूरो पाप रह गयो। उण टेम रा मायने ऐसो विचार राजा रे बणता ही वो सरप है, सरप नर भाषा रा मायने बोल रियो है और उण राजा ने कह रियो है के नर भाषा होई नाग नृप सूं बोलही, दुआगण कूं कहो जाय कष्ट वा खोलही। कांई कियो? अरे वो सरप हो, नर भाषा में बोल परो ने कह रिया हो, कह रियो है राजा, दुआगण जिने तू दुआगण दे रखी है, उने जाय ने के कष्ट खोली तो थारो वा खोली, हैं? के दुआगण कूं कहो जाय कष्ट वा खोलही, मैं ही करता राज धर्म नाना किया। अरे जिण कुर्सी माथे तू राज कर रियो है, इण कुर्सी माथे कई वर्षां तक मैं भी राज करियो हूँ। बडेरो हो वेणो, सरप री जूण चलियो गयो। तो के मैं भी इन तरह, थारी तरह इन कुर्सी माथे राज करियो हूँ, मैं भी धर्म पुण्य घणा ही करिया, घणा ही धर्म पुण्य करिया आगे। के मैं ही करता राज धर्म नाना किया, एक राम का नाम नि केवल ना लिया। ए घणा ही करिया मैं, तेला बेला ग्यारस घणा ही करिया मैं, पूनो ने, करवा चौथ ने, करवा चौथ तो थारी उम्र बध जाई, थारे पति री उम्र बध जाई, हैं? जणे मरे ही क्यों भाई? हैं? हैं? अठे करे, अठे मने पूछ्यो, करवा चौथ करां कांई? मैं क्यों ना देऊं, मैं क्यों कहूं कि थां करो? हैं? देखो, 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 बैठा है, से बेरू, बेरू। अरे, कांई है, नाटक है, नाटक। वो राम जी रो नाम लेवो ने कीड़िया मारने आओ जिते राम जी रो नाम लेवो ने थोड़ो, हैं? पण विश्वास कोनी, विश्वास नहीं है। तो बे कांई कह रियो है, राजा कह रियो है कि मैं ही करता राज धर्म नाना किया, नाना तरह रा धर्म करिया, एक राम का नाम निकेवल मैं ना लिया, एक राम जी रो निकेवल नाम मैं नी लियो। भजन बिना बेमुख 84 डारियो। अरे राम जी रो बेमुख रेगो, मैं राम जी री भक्ति नी करी, बेमुख रेग्यो, ई वास्ते मने 84 में जाणो पड़ियो, सर्प री जूण धारण करी हूँ मैं। के धरी सर्प की जूण मिनख तन हारियो, ई वास्ते सर्प री जूण आयो हूँ और मिनख तन मारो लारे छूट गयो है। वा राणी हरि भगत, अरे जिने थे दुआग दे रखियो हो, वा राम जी रा नाम री लेवाली है, उना मायने वा ताकत है, वा तीन जणा रा ताप ने खत्म कर देई, वा मारो कष्ट ने भी मिटाई देई, थारो कष्ट ने भी मिटाई देई, इनो खुद रो कष्ट मिट जाई। वा राणी हरि भगत सपत कुल तारही। कित्ता कुल? सात कुल आगला पछला। उन राणी रे मायने इत्तो पराक्रम है कि हात कुल ने वा तार देई। मेरो करे उद्धार 84 टारही। अरे मारो भी उद्धार रे जाई, मारी 84 खत्म रे जाई। मेरो करे उद्धार 84 टारही। जणे राणी री आ नगरी रे मायने कथा रेवी नी, चर्चा री गांव रे मायने, चर्चा रेता ही राणी ने मालूम पड़ गई, अरे मारो पति दुखी है आज, हैं? आज तो दुखी रह जा तो मरे कदी हो? हैं? अरे देखियो, मैं कई देखियो, मैं मजाक नी करूं मैं। अपने राम सुनोई कत्ता करुणाळा वेणी लुगायां, अरे वो कदी मरे, लार छूटे। हाँ। एड़ा हुणियोड़ा, मारे हुणियोड़ा, मैं बताऊं थाने, मारे हाथे रियोड़ा। वा राणी विचार करियो, राणी जबरदस्त ही, नाम रे लेवाली ही वा। राणी सुणिया बात धर्म विचारियो, मैं पत्नी हुई क्या कियो, पति नहीं तारियो। अरे मैं पत्नी रेने कई करियो, मारा पति रो उद्धार नी करियो। मैं पत्नी रेने भी कई करियो। पीव दुखी मैं सुखी होय क्या कीजिए। अरे मारो पति तो दुखी है, अरे मैं सुखी रेने कई करूं? के मैं औरां को सुख दे आप दुख लीजिए। संतां रा भाव है, ए संतां रा भाव। आप काले कथा कीवी नी राते, ए संतां रा भाव है। दूजा रा दुख ने हरे, दूजा रा दुख ने आप लेवे और वे सुखी कीकर रे सके प्राणी, हैं? औरां को सुख दे आप दुख लीजिए। कयो सरप को आय, आई वटों चाल ने आय और सरप ने हाथ जोड़ और कई कह री है। कयो सरप को आय नाम ही सो दियो। कियो कई चाहो आप कि थारा कने भक्ति किसी है, उना मायनो मने अर्पण कर। जण कियो मारे कने नाम है जिन मायनो मैं मात्र भर हिस्सो है, मैं आपने हिस्सो अर्पण करूं। संकल्प करता ही वो दर्भ रूप धारण करने परम मुक्ति रे मायने गियो सर्प, हैं? तो ई वास्ते महाराज फरमावे है, अगत्या की गत करे, गत को मुगत करे। अरे वो नाम ऐसो जबरदस्त है, अगति है जिणी गति कर देवे और गतियां री मुक्ति कर देवे। वो नाम में पराक्रम है। किण में पराक्रम है भाई? काशीपुरी कैलाश माही, शंकर नाव सुणावे ओही। अरे काशी रे मायने, पुरी रे मायने, अरे भगवान शंकर ही ओही नाम सुणा रिया है। काशीपुरी कैलाश माही, शंकर नाम सुणावे ओही। अरे सुण सुण नाम परम गत पावे, भाग भला सो मुख सूं गावे। अरे वे सुण सुण ने वेणी परम गति रे री है, तो जो भाग्यशाली है जिणा मुखारबिंद ऊं राम जी रो नाम निकले है। बोलो राम। हाँ। तो वा राणी आई और उण सर्प ने है कुछ मात्र हिस्सो उण मांयनो कि मैं राम जी रो नाम लेऊं, इण मांयनो हिस्सो देऊं आपने, है? के कयो सरप कूं आय नाम हिस्सो दियो, दरब रूप देह धार परम मुगति गयो। राजा दियो सुहाग। पछे राजा कांई करियो? उणने भी सुहाग दियो। राजा दियो सुहाग सरब सुखी करी, सबां ने सुखी कर दिया वा। हरिया ऐसो भजन परताप। सुखशांत जी महाराज अपणा विचार रख रिया है कि राम जी महाराज रो भजन रो प्रताप देखो। किने कह रिया है? आपां ने कह रिया है कि राम जी रा भजन रो प्रताप देखो जबरदस्त। हरिया ऐसो भजन प्रताप, विपत तीनूं टली। तीनूं जणा री विपत्ति टल गई, राजा री विपत्ति टल गई, सर्प री मुक्ति रे गई और उणने दुहाग मिलियोड़ो हो, उणने भी पाछो सुहाग रे गयो। तो ई वास्ते महापुरुष फरमावे है, तप तीरथ कहता करो व्रत नेम पुण्य दान, सुख सारण संसार में तुले न नाम सना समान। तो ई वास्ते के नाम की प्रतीत मारू मारू कहता मुनि भयो बाल्मीक। देखो नाम री महिमा बता रिया सुखशांत जी महाराज के नाम की प्रतीत, अरे प्रतीत तू विश्वास धारण कर। जिण टेम रा मायने सप्तऋषि जी महाराज विचरण रे मायने निकलियोड़ा हा, जंगल रे मायने रेने जाता हा, एक बालियो नाव रो भील हो, वो वेने वाल्मीकि जी ने पकड़ लिया। कियो पहली मारे, पीछे खोसे, पकड़ लिया वेने। जण कियो रे भाई मने था मारे कने है जको तू ले ले, मारे क्यों? कि मारो काम है पहली मारूं ने पछे थारे कने रेई जको लेऊं। अरे एड़ो अन्याव तू करे है, थने छुड़ाई कुण? के मारे घरे स्त्री है, पुत्र है, माँ है, बाप है, मैं ले जाऊं, खावे वे भी है, तो वे भी बंटाई। जण केवे के खावण का सोई बंटावे नहीं कोई, नहीं पत आवे तुम जाय के बुझावही। कियो भाई वे तो खावणा है अधिकारी, बंटावेला कोनी। के नहीं, के जाय ने बूझ ने आ जा। जण कियो हाँ, भागणी चाहो थां, भागणी चाहो, पीछो छुड़ावणी चाहो। जण कियो थारे कने वो नोड़ियो है, इनो बांध दे मने। आप बंधिया है, वृक्ष रे बंधिया। जण कियो जाय ने पूछ ने आ जा। जाय ने पूछ्यो, माता पिता ने पूछ्यो, दोवटी जो 2 सेर अन्न, पाप पुण्य खोटो खरे कावे तू ही पावही। भाई मारे तो दो तो दोवटी और 1 हेर अन्न, रोजाना रो तो हेर तो अन्न और दो ड्रेस कपड़ा साल रे मायने, ए तो मने भले तू चाहे खोटा कर ने चाहे अच्छा कर, मने लाइन देणा पड़ी। जणे आय ने पाछा ऋषियां ने निवाया शीश, पाछा आय ने ऋषियां ने शीश निवाया, मेरा पाप कर्म कौन करणी जावही? अरे मैं इतो पापी रह गयो हूँ, इता जीवां रो संघार कर लियो, मारा कर्म कीकर जाई? के राम राम रट, के मने तो राम राम आवे ही कोनी, मने तो हेंग उम्र में मारू मारू करियो, तो मारू मारू ही कर। देखो संतां रो उपदेश के मारू मारू रे मायने तीजी बला में असली राम राम आय गयो है। तो उल्टा नाम जपत जग जाना, बाल्मीकि भये ब्रह्म समाना। तो वे ब्रह्म रे समान रेगा, नाम किसो रटियो? और राम जी रो नाम ने रटियो। तो ई वास्ते के नाम की प्रतीत मारू मारू कहता मुनि भयो, वाल्मीकि संत कथी 100 करोड़ रामायण रे। अरे वे एड़ा मुनि जबरदस्त बन गया। भगवान राम अवतार 10,000 वर्ष पहली वाल्मीकि रामायण कथी वे, के ऐसा रामचंद्र जी रेला अयोध्या रा मायने, 10,000 वर्ष पहली राम आ कथा लिख दी, कथा कर दी है। तो वाल्मीकि संत कथी जो 100 करोड़ रामायण रे, नाम की प्रतीत सारियो पांडवां को जिग काज। अरे पांडवां रो जिगरा कुण सारियो भाई? पांडवां रो जिगरे मायने इने कुण सारण करियो? सारियो कुण? हैं? हाँ, वे कुण हा ने ए कुण हा? वे एक ही जाग दो हा? दो हा, दो हा। वे हा वाल्मीकि जी, ए हा बालमित जी। वे हा भील और ए हा सरगरा। एना गुरु कुण हा वाल्मीकि जी महाराज रा, सरगरा रा? हाँ, कन्या। याद तो राखे भाई, छोटी बाया ही ब्राह्मणां री घरी, जिको टेम तो रियो 5, 2 मिनट कम है, 5 मिनट। वा जल भरने गिवी, जल भरने गिवी, ब्राह्मणां री लड़की ही, जल भर लियो, छान लियो, पण ऊंचियो कोनी। जण अठीन उठीन देखियो, कोई मिलियो कोनी, मिलियो कोनी। जण इतनी टेम रे मायने एक सरगरो सुपच बालमित, वो आवतो दीखियो। जणे भाईभी रो करने उने नेड़ो बुलायो के भईरा, मने है जको ऊंचाई दे। जण कियो, बाई, मैं तो जाति रो सरगरो हूँ, थू जाति री ब्राह्मणी घरी है, ई वास्ते मैं तने नी ऊंचाऊं, मर्यादा है। के नहीं, आ उरो, सुपच सूं सुच कर लेऊं। अरे सुच अपुस है जिण तने सुच कर लेऊं मैं तने। जणा बुलायो, बुलाए पर उने संकल्प करायो, संकल्प कियो और बोल राम, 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 तीन बड़ा राम राम करो, एक ही नी बोलिया हो भाई, एक ही नी बोलिया। एक दो जणा बोलिया। वाह, ठीक है, वे आई गया। अबे वे वाल्मीकि जी महाराज छाने छाने उण बाई रे लारे लारे जावे के इमें कई पराक्रम है, वो मने, मैं तो नीची जाति रो सरगरो हूँ, राम राम केवाय परो, अरे ऊंचने गी, इमें कई पराक्रम है। वा गी घरे, जणे पिताजी पूछ्यो, अरे बेटा, इतनी टेम कीकर लगाई? के पिताजी, छाणियो हूँ, भरियो हूँ, पण मारा ऊंचियो कोनी। जण कियो, कई करियो पछे? के एक सरगरो हो, उने भाईभी रो करने नेड़ो बुलाइन मैं तीन बड़ा राम राम केवायो। अरे बेटा, तीन बड़ा राम राम केवायो। एक बड़ा सूर्य उगे है जो पूरी पृथ्वी माथे अंधकार ने हर लेवे। तू राम जी रा नाम ने इतो हलको समझियो। अटने वो वाल्मीकि जी महाराज सुन रियो है। हूँ वा गुरु मान परो ने भजन करियो है, सो जबरदस्त। जिण टेम रा मायने पांडवां भगवान कृष्ण कियो के वो पंचायत शंख जिण दिन बाजेला, जणे थानो है जको यज्ञ संपूर्ण रहेला। जण के वो बाजेला कीकर? के वो बाजेला। 88,000 ऋषि नरपत 99 करोड़, जग में असंग जीम्या करी नहीं गाज। इता जीमगा तो भी वो गर्जना नहीं करी। जणे भगवान कृष्ण ने पूछ्यो कि भगवान, वो तो बोल नहीं रियो है। 88,000 ऋषि जीमगा, 99 करोड़ राजा जीमगा, और पब्लिक तो कितनी जीमगी जिणी कोई गिनती नहीं है। के संत नी जीम्या भाई, संत जीम्या जिणमें साहिब कूं लागे भोग। अरे तिरपत हुए तीनूं लोक, कह्यो कृष्ण महाराज ही। भगवान कृष्ण कियो कि तीन लोक जीम जावे, एक संतां ने जीमाई दो था। जण कियो, महाराज, एड़ा संतां ने मैं कठूं लावां? के सरगरो सुपच बालमीत नाम इणी गांव, थारा गांव रे, इणी गांव ले जाओ, बधावो, जासूं मरो मती लाज। वने बधाइन लावो, अरे लाजा मत करो। जणे गिया पांडु, जणे पांडु गिया, जणे वे तो राजा बाबू हा। जण कियो, रे मैं तो जाति रो हरगरो, अरे मारे अठे पधारिया, आपरो पाणी उतर जाई, यानी इज्जत थारी कम पड़ जाई। जण कियो, नहीं महाराज, आपने चालनो पड़ी, मानो युग संपूर्ण नहीं रह रियो है, आपने जीमनो पड़ी। वा आया, आया तो वेने नेम कई हो, नेम कई हो के पांच ग्रास लेता, सब भेळो कर परो पांच ग्रास लेता। अरे द्रौपदी तो 56 तरे रा भोजन बनाया और वे मुंह तो पांच ग्रास ले परो ने राम जी महाराज भोग लगायो, राम महाराज आपरो भोग लागजो। वो कण कण लेने उठीने वा द्रौपदी बैठी देखे, अरे नीचे जाति रो हरगरो, ओ हवाद में कई हमजे, मैं तो इतो तकलीफ हूँ बनायो, मेहनत करने, और नीचे जाति रो हरगरो, ओ स्वाद में कई हमजे। वो मामूली बाज बाज गुर गुर करने रेगो। जणे भीमजी ने रीस आई के मैं इने परो तोड़ूं, शंख ने परो तोड़ूं। जण कियो, मती, मारो दोष कोनी, रानी ने पूछ ले। जण रानी ने पूछ्यो, जण कियो कि हाँ, वो दोष तो मारो है। कि अबे तो पाछा वे ही संत आवे और यज्ञ संपूर्ण रहे, दूजो तो रेवे कोनी, ओ बाजे कोनी। वापिस गया पांडव, जण कियो, मैं नी चालूं अबे, मैं तो एक अश्वमेघ यज्ञ करियोड़ो रेवे ने वो फल देवे। हो यज्ञ करे, एक अश्वमेघ यज्ञ रेवे तो इतो फल देवे मने, तो मैं थारे साथे चालूं। जण कियो, मारो तो एक ही संपूर्ण नी रह रियो है, थाने 100 यज्ञ रो कठूं फल देवां। जणे पाछा आई गया, मुंडा उतर गया। द्रौपदी ने ठा पड़ी, जण कियो, मारी कसूर तो मारो है, मैं लाऊं। वा गी हुई। संतां ने जाय ने प्रणाम करिया के महाराज पधारो। के भाई कह दियो नी मैं, राजा बाबू ने कह दियो नी के मैं तो नी चालूं, एक अश्वमेघ यज्ञ रो फल देवे तो मैं चालूं। के महाराज, आपरा शास्त्र और संतां री वाणी आ बात कह रही है के साधु दर्शन जावतां ताते धरिए पांव, पेंड पेंड अश्वमेघ जिग फले सो मन का भाव। एक एक पाउंडो अगर सती दर्शन करने जावे संतां रो, तो एक एक पाउंडा रो एक एक अश्वमेघ यज्ञ रो फल देवे महाराज। के तो मैं सती कोनी। के आप संत कोनी? के भाई तू सती है, आप भी संत हो। के महाराज, आपरा रे जको तो लेवो और दूजा मारा पाछा ही में देवो। जणे पाछा आया, वे ही भोजन बनाया, भोजन बनाया ने वे भोग लगायो राम जी महाराज ने, कण कण रे मायने बाजियो। नाम री महिमा इतनी जबरदस्त है, नाम रा लेवाळी हा वे। कुण हा? बाल्मीकि जी महाराज। जाति रा भले कोई रो नी, जाति रा रेगर रैदास जी महाराज हा, संत कोनी हा? मीराबाई रा गुरु हा, ऊंच कुल में रेवण वाली, उणरा भी गुरु हा वे। तो ई वास्ते नाम लेवे जको बत्तो है, हीरा रूपी प्रसाद है। आ तो हीरा रूपी प्रसाद, हीरा रूपी प्रसाद जठों कठों भी मिले, जठों भी ले लो आप। जाति रो चाहे हरिजन भी है और उणा कने निज नाम री भक्ति है, थाने बतावणी कोशिश करे, थाने लेवणी कोशिश है, तो वेणा कनों ले लो थां। ऊंचा कुल रो कोई कारण नहीं है। बोलो राम। अब आपरे सामने उमेश जी बोलेला।